जल्दी आओ, लाइव में जुड़ो और कमेंट करो। तीन ठन हे वो। अबे दे फटे वाला नोट ला लागिस। चल न तू छुन। उतना चिल्लाती त तू छुन। हमें तो मुला देना। नहीं तो। चावल। मारहूँ फिर ज्यादा। हाँ। अच्छा नहीं दे, बजे फटवा दे। मत ना भाई। अरे यार, नहीं दे, तो हुआ। दे, हाँ। इसन दे। काव्य निषाद, हेलो निषाद भाई, स्वागत है लाइव में। लाइव वीडियो लाइक कर लेबे। अउ बता, सब बढ़िया? नहीं, बस लाइव वीडियो लाइक कर लेहू भाई, और कमेंट करो। हो गिस खाना पीना? दे नोट, नोट। लाइव वीडियो लाइक कर लिहा भाई, हम नया होहू, वो मन हा चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करो। दे। दे बोला था, दे, बाद में देहूँ, मैं शाम को देहूँ, दे ना। कमेंट करो, कमेंट। तोले मोर में अच्छी चलाती ना। लइका मन ला काबर रोवात हस? मैं रोवात नहीं हँव भाई, ओह अपन मन के रोवत हेवय। रेनू। हेलो, हेलो, स्वागत है लाइव मा। अउ बतावा, सब बढ़िया? लाइव वीडियो लाइक कर लेहू भाई और कमेंट करो। मेरी मम्मी पैन। मम्मी, एला दीदी वाला। कमेंट करो भाई, स्वागत है मोर लाइव वीडियो मा सब कोई के। अउ बता रेनू बहन, सब बढ़िया? मम्मी, नोट ला ना, मैं अपन स्कूल में ले लूँ। आए? जा रहा हूँ, अतका जल्दी काबर जात हस? रुक ना, मत जा अभी। हमें बताबे मत ना, मोरे टाइम पास में पैसा देते। काबर जात हस अतका जल्दी? रुक ना, अभी मत जा। मम्मी, मोला बोलत हस का? तोला बोलत हूँ, हव। ए, मामू ने बोला था क्या? काम कर रहा हूँ। अच्छा, काम मा हस। मैं होमवर्क कर रहा हूँ अभी। लाइव ला लाइक कर लेन त पहले, ओकर बाद फिर जाबे। ये रहा था होमवर्क। लाइव वीडियो लाइक कर लू भाई, अउ कमेंट करो। पावर वाला डोली तो है। का पावर? भारी वाला। मीठा लगथे त हाँ, बाद में ना जोर से एकदम भाग जाही आदमी ना, आदमी और लड़की कमेंट मन। करो, कमेंट, कमेंट। मम्मी, अपन छूटते मन नहीं आवे। दा, दा, मम्मी, मम्मी। लेके जा। कमेंट करो भाई। मोला तो तीन ठन नंबर मिले हे। अउ सबे। कमेंट करो, कमेंट। अउ नया हो, वो मन चैनल ला सब्सक्राइब कर लेहू भाई। मम्मी, मस्त है। हाँ? मीठा मीठा। कमेंट करो न भाई, लाइव तो लाइक कर लेहू अउ कमेंट करो। मत ना रंगो। मम्मी, मोर होठ ले लाल होथे ता? एमा दिखत हे। नहीं दिखत हे सा। फिर दादा ऐसा दिखत हे। मैं भले दिखत हूँ। मुड़ी ठाऊँ। कमेंट करो भाई। मम्मी, पानी पीहूँ। मम्मी, पानी पीहूँ। तो जाना तो। वो बॉटल में देखा था, फुल शीशी से। वैसे में, पर मैं तो पानी भर रहे हूँ। कमेंट करो भाई। मैं का जानों? दीदी। मोला नहीं पता। दीदी तो तले होही। स्वागत हे मोर लाइव वीडियो मा। शैलेश, स्वागत हे। अउ बतावा, सब बढ़िया? लाइव वीडियो लाइक कर लेहू भाई, अउ कमेंट करो, अउ हिंदी में कमेंट करिहा भाई, मोला ये का लिखे हे, मोला समझ में नहीं आए। मम्मी, करण हा हिंदी में बात करथे। तो हमन छत्तीसगढ़ी में। कमेंट करो, कमेंट, कमेंट। इंग्लिश में तो समझ जा, समझ हे कि ना भाभी? नहीं, हिंदी और छत्तीसगढ़ी। इंग्लिश नहीं समझे सकूँ, नहीं पढ़े सकूँ भाई मैं ह। मैं ह ज़्यादा पढ़े लिखे नहीं हूँ। कहाँ से हस भाई? कहाँ से हैं आप भाभी? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। आप बताते हैं कहाँ से हस? तैं कहाँ से हस? लाइव वीडियो लाइक कर लेहू भाई अउ कमेंट करो। मैं गुजरात से हूँ। अच्छा, गुजरात से हच। अब बता तो वहाँ मौसम कैसे हे? पानी गिरत हे कि धूप निकले हे? लाइव ला लाइक कर लिहा ना, अउ नया होहू तो चैनल ला सब्सक्राइब कर लिहा और कमेंट करो भाई। मजा आ गई ठंडा पानी। ज्यादा ठंडा पानी मत पी। एक बार पिया हूँ। कमेंट करो, कमेंट, कमेंट। क्या भी ठंडा पानी पी जाऊँ। तब फिर मैं बाद में बर्फ दूँगी। और खाओ पीओ। हमें मस्त खेलनी। अभी हमारे यहाँ बारिश शुरू है, आपके यहाँ क्या? हो रहा है। एक हमर तरफ ना पानी अभी थोड़ा थोड़ा होइस हे, बूंदाबांदी, ओकर बाद ना धूप निकले हे अभी। कई दिन, 4-5 दिन बाद आज धूप के दर्शन होए हे। वैसा ना रोज के पानी गिरत रहिस हे, आज भी गिरिस हे, लेकिन थोड़ा थोड़ा गिरिस हे। आज धूप निकलिस हे। अउ बतावा, खाना पीना हो गिस? अब पूजा होए त हे। खाना पीना हो गिस तोर? का सब्जी खाए हस? दाल भात तो खाए हे। दाल भात तो खाए कथे। 41! 41! अम्मी, अरे तो है पीठ मा। अम्मी, मम्मा टूरे हे। कहाँ हे? अरे पेट मा। वोला खा। काबर? मैं ओला स्कूल लेत हूँ। कल दूसरा मंगाहूँ तोर बर। हेलो रोशन भैया, स्वागत हे लाइव मा। पाँव परत हूँ भैया। लाइक डन, thank you भैया। का सब्जी खाए हस? मैं हर खाए हूँ, का बोलथे, का सब्जी खाए हूँ? डोड़का सब्जी। हाँ, सब्जी, रोटी, दाल, चावल खाया है भाभी। अच्छा, सब्जी, रोटी, दाल, चावल मस्त खाए हच। अउ बता त, सब बढ़िया? अउ बता रोशन भैया, सब बने बने? खाना पीना हो गिस? कैसे खाथस रे? ओ दे तोर मामा आहे, मामा। कमेंट करो, कमेंट करो भाई। हेलो दिग्गू भैया, स्वागत हे लाइव मा। जय श्री राधे राधे भाभी जी, राधे राधे दिग्गू भैया, राधे राधे। अउ बता, सब बढ़िया? क्या हाल चाल है? सब बढ़िया हे, सब बने बने हे। हेलो नंदनी बहन, स्वागत हे मोर लाइव मा। सोनी को कॉल नहीं उठा पा हूँ, खेत गे रहे, काम करत रहे। अच्छा, अभी तुम्हर खेती राहेर लग गए तुम्हर? नंदनी बहन, मत ना रे। नंदनी बहन, तुम्हर टमाटर, तुम्हर खेत लग गए वो? हम सब ठीक हैं। अच्छा, कैसे हस वो? मैं बढ़िया हूँ नंदनी बहन, अउ बता तैं बढ़िया हस? खाना पीना हो गया भाभी? हाँ भैया, हमार खाना पीना हो गए। मौसम का, ए रुक तो, रुक तो, रुक तो, का मोमोज खाबे भांचा, चाउमीन खाबे? का खाबे? तोर मामा, रोशन मामा। हमर खाना पीना हो गिस भाई। हाँ, मैं चाउमीन और मोमोज खाऊं। लाबे तल। हाँ, लग गे। अच्छा। तल लाबे ना। राहेर धान। लग गए वो राहेर। अम्मी तल लाही। हाँ, वो दे, वो दे रोशन भैया, कल लाही कहत हे, हम नहीं जानन। सतनाम गौटनिन, काला कथस भैया? हमारे यहाँ तो रोपा चल रहा है। अच्छा, रोपा लगाई चलत हे, धान निंदत हन। अच्छा, धान निंदत हव, अतका जल्दी हो? रोपा नहीं लगाए का तुम्हर कती? जय जोहार कहत हे नंदनी बहन। हाँ, रोपा। और क्या हाल चाल भाभी? भतीजे कहत हे, का हाल चाल भतीजा, ओखर बता दे। ऐसे कहना रे, कांटा बिनत हन। जंगल राज नो हरे का तुम्हर कती ह, चातर राज हरे? जय सतनाम लिखथे का हव, सतनाम कहथे त जय सतनाम। मत ना रे, दे लइका ना ती हबीड़ हबीड़ घुस नहीं मिले। अरे मोबाइल ह टूट फूट जाई, घुस ना। हमारे यहाँ चल चातर राज। अच्छा, तुम्हर कती ह चातर राज ए? जंगल राज नो हे। मोबाइल ह गिरत हे आज। तो आज मोबाइल से खेल नहीं। क्यों, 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 क्यों? मतलब, बनिहार अभी नी लागे, अभी हमन तीन लोग काफी हन नींदे बर। अच्छा। अभी तो चार भी नहीं आए। एरिया ज्यादा हे। स्टीज। कतेक रुपया हे बनिहार के? बता नंदनी बहन, कतेक रुपया हे बनिहार के? बनासक छींचे हे अउ कांटा बस ला बिनबो। अच्छा, बनिहार के जरूरत नइ हे तुमन ला। सब कोई लाइव वीडियो लाइक कर लेवा ना भाई। रायपुर जिला है दोस्त। लेकिन निंदाई में 250 देथे। ददरे भारी तुहर कति रेट हे वो, हमरे कति तो 150 हे वो। मोर मोबाइल रखत नहीं बनत हे गो, दिल लइका के मारे। हरे कुछ रख ना मेरे। ओ दे, दे मेरे। तैं आके बिगाड़ दे हस रे प्रियांशु। दे, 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 गिरते पूरा मोबाइल ला। हमारे तरफ भी 250 रुपये है। अच्छा, हमार कति 150 रुपये है भैया। यहाँ बिलासपुर के तो मोला नहीं पता, लेकिन गांव तरफ के है ना, 150 हेवय। मम्मी। में अउ काम भी, घर काम भी। मम्मी, अरे। ए साल धान बहुत जादा होही तुहर रानी हर, हैं? रानी हार लेवा वो, लेवा लेबे बन भैया से। लेवा लेबे वो नंदनी। रोपा वाले तो 400 और 500 रुपए कमा रहे हैं। वो ठेका वाले मन ह कमात हे भैया, 400, 500। कितना एकड़ चलत हे तुम्हार तरफ, दिग्गू भैया? मांजना धोना, कपड़ा धोना, खाना बनाना, खेत जाना, नींदना, फिर आन खाना बनाना, बर्तन धोना, वीडियो बनाना, आही काम हरे, है ना? रानी हार लेवत ले ऊपर चल जाबो, देबो। नहीं, वो अतका जल्दी नहीं जा। मोला तो, हाँ। डोली छुआए। नहीं तो चढ़े बुखार हा। नहीं, मैं स्कूल गए हूँ, तो बड़ दिस थोड़न। लाइव वीडियो लाइक कर ले है भाई। काम बुता कम बुता, तोर दिमाग खराब हो जाही। जा कहीं घूम के आजा, 4-5 दिन के टूर में जा। काला कहत हस भाई? ओ साल घर बनही, अच्छा घर बनही तुहार खेत के पैसा से। बढ़िया है वो नंदनी। ठीक है भाभी, बाय बाय। रुक ना दिग्गू भैया, मत जा, रुक ना, ज्यादा खेत मत ले, ज्यादा खेत मत ले कथे। लेवा वो खेत लेवा वो, कहाँ जाबे? मैं हफ्ता में कहीं ना कहीं जाते रहथों। बने ते हे। ए नंदनी, आज मैं फोन लगाहूँ ना, उठाबे फोन तैं हा। काम हे मोला तोर से। अरे, ओ साल घर बनही त कहाँ ले रानी हार? हाँ रोशन भैया, कहाँ? ए, रोशन भैया लेही ओ साल के रक्षाबंधन अउ तीजा म ना गिफ्ट करही रानी हार ना रोशन भैया। काम भी तो करना है। हाँ तो रुक ना भैया, लेवा ना जे खातिर गिफ्ट होई तेन गिफ्ट भेजा। हमर घर कंजूसी कर कर के खेत लेथे दादा। सही में नंदनी? हव, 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 हव बहिनी, मैं फोन लगाहूँ। है नंदनी, कहाँ रहती हो आप? बता नंदनी, कहाँ रहिथस ओ? हव लगाबे। अरे कल 3 बजे आहूँ घर। अच्छा। ले तो होमवर्क ला कर ले मोर। रानी नई लेही तोर फुला लेना, फिर जरूर लेंगे। अरे नी कहथे, मैं नी कहथे, मैं नई लेवंव कहथे, मोला पहिनना पसंद नी हे कहथे, एला रानी हार पहिनना पसंद नई हे। दिग्गू भाई कहथे, मोला नी चिन्हत हस का? दिग्गू भाई, नंदनी ला नई चिन्हत हस ते हा? अइसे कइसे नई चिन्हत हस भाई तैं हा? आज मोला मोबाइल रखत नई बनत हे भाई। दिग्गू भैया, बता ना नंदनी ला कइसे नई चिन्हत हस? हरे, कइसे नई बनत हे रे मेर हरे? लइका, का हो गए? मम्मी, वो आए रहिस ना एक दिन। कौन हा? ओ वाला पार्सल। हाँ। ओइला स्टैंड, ओइला यूज कर। हर लेडीज को पसंद है रानी हार। हर लड़की, हर लेडीज ला नहीं है पसंद, सबके पसंद अलग अलग होथे भैया। नंदनी, त तो नीला नीला रहे, कैसे सफेद सफेद हो गए है बस? सफेद? अच्छा। नंदनी, डीपी चेंज है आपका, इसलिए समझ नहीं आ रहा था। अच्छा, डीपी चेंज है, तेखर ले। मोला नी हे, मैं ज्यादा सोना चांदी नी पहिनो। भले, रुक ना रे। मारू ना तोला मैं प्रियांशु। ए लइका हद ला पार करत हे। ए, वो लता लता ना। नीला हो। मोर म सफेद दिखत हे, सोदे ब्लू टिक बस दिखत हे एक ठीक। तो सबको होता है, शौक तो सबको होता है। नहीं, सब कोई ला रानी हार के शौक नहीं रहय। हाँ, कुछ और कहते, डीपी चेंज नी हे भाई, ये मोर न्यू आईडी आय, न्यू आईडी हे भाई, वो वाले पुराना आईडी बंद हो गए हे। अच्छा, तभे नहीं चिन्हाथे वो। अउ बतावा, का सब्जी खाएस नंदनी बहिनी तैं हा? सॉरी, हाँ, मैं जल्दी जल्दी कैसे नहीं पढ़े सकत हूँ, अउ उल्टा सीधा पढ़त हूँ तो बता देहा, हाँ। पता नहीं। ज्यादा पैसा ला का करबे? रुक ना रे। हाँ, ज्यादा पैसा ला का करबे गौतनी? बैंक में पड़े पड़े पैसा हा। ए, ज्यादा चोरी मत कर बे, सायरन बज रहा है। चुप रे। मोला नी रहे ज्यादा सोना चांदी पहन बैंक के। अच्छा, तोला पसंद नहीं है वो? पता नहीं मोर बर भगवान हा शादी करे बर लड़की लिखे हे कि नहीं, भगवान जी जाने। होही भाई, होही भाई, तोर शादी जल्दी होही। लिखे होही, लिखे होही, दिग्गू भाई कहथे नहीं। नंदनी, क्या पता बहन। नहीं, नहीं भाई, मिलही, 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 चिंता मत कर। 2026 में मिल जाही। सोना चांदी के शौक नहीं है, देश विदेश घूमा करो दिमाग। ओ साल कति गए? ओ साल घर फिर गाड़ी भी लेना है। अच्छा, घर अउ गाड़ी लेना है। मिलही गा भाई, मिलही गा भाई, चिंता मत कर, मिलही। रुक ना रे, प्रियांशु। हओ, नंदनी के पास बहुत पैसा हे, पैसा ही पैसा, सोना चांदी के नी हे। आय? सोना चांदी के शौक नहीं हे तोला, नी देन दादा कहत हे। लाइव ला लाइक करा ना भाई सब्बो कोई। मोर शौक हे बाहर घूमे के अउ बिकट साड़ी लेहे के। हाँ, साड़ी लेहे के वो। बाय बाय नंदनी दी, रुक ना भाई, मत जाना। जगन्नाथपुरी महाकाल, जगन्नाथ, जगन्नाथ, तुम प्रयागराज। अयोध्या घूम के आ जल्दी। अच्छा, जा नंदनी घूमे ला, वो तोर पास बहुत पैसा हे। अउ मोमोज, पिज्जा, बर्गर खाए के, दादा रे, भारी तोर पसंद हे वो। ड्यूटी में हूँ। अच्छा, ड्यूटी में हस भाई। ए साल पुरी जाने वाला रहेन, फिर का हो गिस? नी गे हन, ए साल जाबो। अच्छा, बाय दिग्गू भाई। कहाँ जाबे भाई, बता दे भाई, कहाँ जाबे? पुरी जाहा वो ए साल, बढ़िया हे वो, घूमत वही मन। कखरो पास पैसा, कथी कहे, कखरो पास पैसा नी हे, पैसा हे त ओखर जरूरत भी बिकट हे। ये बात तो सही है। यही तो कह रहा हूँ, आप अपने मन से कहीं घूम क्यों नहीं सकती हैं? निकाल बाहर तैं। अरे, वो पेंसिल है, कहाँ चल दी से? तो पैर लेके से। हमें नहीं घूम सकती, पता नहीं काबर हो। मोर घर के मन मही कहीं नहीं भेजे। अच्छा, कहीं नहीं भेजे, बस कहीं ही पास पास घूम लेथों। अच्छा, नेटवर्क कटत हे तोर, पता नहीं वो कैसे नेटवर्क ह कटथे तेन मैं नहीं जानो। हेलो रमेश भैया, स्वागत हे लाइव मा। राम राम, राम राम भैया। अउ बता, सब बने बने? अपने पूरे परिवार के साथ साल में दो बार कहीं न कहीं घूम के आना चाहिए, भले 50,000 लग जाए दादा, कि मोर डाटा खतम होथे। अच्छा, डाटा खतम होथे। आप कैसे हैं? मैं बढ़िया हूँ रमेश भैया। अउ बतावा, तुमन सब बढ़िया हा? बारिश हो रही है, बारिश थोड़ा से होइस हे आज, बहुत दिन बाद धूप निकलिस हे, लेकिन फिर बदली, फिर धूप होवत हे। सब बने बने? हाँ रमेश भैया, सब बने बने। मम्मी, आज के दिन हजार हो ते सब बढ़िया। हाँ भैया, हमन सब बढ़िया हन। लगे नी जाए कहीं। 10,000 लग नी जाए कहीं। 50 तो बिकट दूर हर है। लाइव वीडियो लाइक करा भाई अउ कमेंट। अब बता रोशन भैया खाना, सॉरी गा, रमेश भैया खाना पीना हो गइस तोर? कमेंट करो भाई। आज ना कैसे मैं पढ़े नहीं सकत हूँ कमेंट ला, मतलब पढ़े ल नहीं आवत हे का। ले अब मैं थोड़ा देर में आत हूँ। वे अइसने कहिथस भर त फेर नहीं आवस। रुक ना, मत जा अभी। पूरा परिवार 8-9 झन, खाना पीना, होटल, गाड़ी खर्चा तो 50,000 तो लग ही जाएगा। उसमें क्या बताओ, एक कन काम हे। का काम हे? वो का सब्जी बनाए हस तेला बता, मैं खाना खाए आहूँ तुम्हर घर। कमेंट करो, कमेंट करो भाई, सब कोई कमेंट करो। अरे निकाल ना बाहर। बाप रे। जल्दी, पीछे चल, जल्दी। लाइव ला लाइक कर लेहू भाई, अउ कमेंट करो। इस बार तो सही में फंसी। ए टिका टिका ए, ए टिका टिका ए। अम्मी, रोशन भैया, अउ बता न का, का साग खाए हस तैं हा? गांव में हम लोग चार पांच दोस्त गांव से बाहर नौरा कोती जाथन तो 2000 रुपया सिरा जाथे। अच्छा। कमेंट करो भाई। तुमन कहाँ जात ह भैया, ए साल सावन म घूमे बर? अम्मी, बोल बम म जात ह, कोन कोन जात ह? ए, चला रे। हाँ। ये का है? टू। हाँ। ए हंसनी। अम्मी, अबे ले आज मस्त धूप करत हे हमर तरफ। अम्मी, अबे ले लेटर। ना रे, रुक ना रे, अभी लाइव चलात हूँ। तर मतलब तर। चलो, चलो, तरो। मैं नहीं करो। तरो। तर से मैं फेल हो जाऊँ। मैं ना लाइव बंद करूँ तो फिर। तर ना वो। तर। इस लाइव में हूँ। लाइव बंद कर लूँ, तब फिर चलाऊँ ना। कुछ हवे। कमेंट करो भाई, कमेंट, कमेंट। मम्मी। अरमान खान, हेलो अरमान भाई, स्वागत है लाइव में। एक से माने मिला सब्जी, हाँ? एक चीज में? हाँ। दो चीज में मिलथे। हाँ, दे जल्दी। हाँ, दे, हाथे में। लाइव वीडियो लाइक कर लेबे अरमान भाई। अउ बतावा, सब बढ़िया? लाइव वीडियो लाइक करो भाई, अउ नया हो तो चैनल ला सब्सक्राइब। तो वो धीरे धीरे मोरो छुआ दे पापा सन। जैसे जैसे मैं बड़ा होता हूँ। अबे देव, हम भी बड़े होते हैं। कमेंट करो, कमेंट, कमेंट। नाटू मन भी और बड़े होते हैं। कई दिन में ताके नहीं होता। Thank you रोशन भैया। मम्मी गिफ्ट भेजिस हे का? हाँ, गिफ्ट भेजिस हे रोशन भैया, हाँ। चाय। दे अउ। चाय भेजिस। चाय। हाँ, चाय। लाइक कर रे, लाइक कर, लाइक कर, लाइक कर ना रे, दिल दे मेला लाइक कर ना रे। अबे दिल भी भेजी रहे था। हाँ, इहू लाइक कर, इहू लाइक कर। Like, subscribe. Thank you रोशन भैया, बहुत बहुत धन्यवाद। लेकिन अतके में काम नहीं चले ना, अउ भेज। अउ सुना रोशन भैया, धान तुहर लग गे गा? हव रे, हव। चलो, मिलके खाएंगे। मिल के खा, वही ढर खा, मैं नहीं खाऊं। अरे तो अपना चूल्हा तोप के तोरो बर। ऐसे मैं तोड़ वाला। ओ दे तोरो बर भेजही, का पूछत हे, बता दे। मैं तोरो बर लाए टुडे। तोरो बर भेजे हे? काम हव कहत हे ओ दे, एकरो बर भेज। मोला बस मेला घुमाए। मेला घुमाए कहत हे। अब अभी कुछ खाए पिए के? ओला पता रहिसे। ओ वाला मामा तो अत्ती खड़ूस हे। रुमाल भेजे तोर बर, रुमाल भेजे, पूछत हे तोर मामा हा। हाँ, भेजहूँ। हाँ, भेजहूँ नहीं, हाँ, भेज। हाँ, भेज। हाँ, भेज। हाँ, भेज। मोला देख उठा लिए। बाद में चढ़ जात मोला। चल ना, सामने मत रह जान बेटा। अउ बतावा। कमेंट करो, कमेंट, कमेंट। तुंहर गाँव आहूँ तो मेला घूमे बर तोला पइसा देहूँ कहत हे। ओ दे रे, आही हमर गाँव त देही तोला पइसा। रोशन भैया, अउ भेजना होही त। कमेंट करो, कमेंट। समोसा। ए, समोसा भेजे रे मामा। ओ दे, नइ खाओं समोसा कहत हे। हेलो पूजा, स्वागत हे लाइव मा। लाइक डन, thank you पूजा बहनी। अउ बता, सब बढ़िया? सब बने बने वो पूजा? हेलो भाई, स्वागत है लाइव मा। भाभी, आप कहाँ से हो? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। बतावा, आप मन कहाँ से हा? लाइव वीडियो लाइक कर लिहा ना, नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। राधे राधे पूजा कहत हे रोशन भैया हा। हाँ, वो कहत हे, मोला भुला गे हस पूजा। हाँ पूजा, रोशन भैया ला भुला गे हस। राधे कृष्ण रोशन कहत हे ओदे। मम्मी, ए दे, ओ मन ला पैसा मिलथे। खाई लेते तहाँ। मत जाबे दुकान। खाई लेते तहाँ पैसा देते। लाइव कब से आबे पूजा? बता पूजा, कब से आबे लाइव हो? लाइव वीडियो लाइक करा भाई, अउ कमेंट करो। आलम भाई बता, अउ सब बने बने, कहाँ से हच? अम्मी, मैं कहूँ ना, 2 रुपया पाए हूँ। कमेंट करो, कमेंट, कमेंट। मोला 2 रुपया दे ना। मम्मी, सब तो मोला 2 रुपया दे। कमेंट करो, गिफ्ट भेजो, सुपर चैट भी करो। शॉर्ट वीडियो अच्छा से बनाए कर पूजा। अच्छा तो बनथे भाई, शॉर्ट वीडियो ही कर। सब तो मोला 2 रुपया तो, सब तो मोला 2 रुपया तो दे। ये 2 रुपया। जा, मैं क्या? मत जा, पकड़ के लेके जाही तोला। अरे, वो सीधा तोला। मत जाए करते। लाइव आए के टाइम नहीं है। पूजा आजकल बिजनेसमैन हो गए भैया, एकर पास टाइम नहीं है, है ना पूजा? एकदम पतली हो गे हे पूजा हा, एकदम हड्डी। पूजा हे तेतके पान तो महू हा त भाई, खेती खार धान पान चलत हे। तो तुमन तो खेत नहीं बोआ का पूजा? अउ लइका मन सब बढ़िया हे पूजा घर म? खावच पियस नहीं का पूजा, बता देव। डाइटिंग में हो रोशन कहत हे। डाइटिंग में हे। ए पूजा ले न वो, तोरो तीर गिफ्ट होही त भेज। 25 केजी हस या 30 केजी? बताओ, 25 किलो हच कि 30? पूजा डाइटिंग में हे भाई पूजा ह। हव दीदी, सब बढ़िया। 45 केजी हे भाई रोशन भाई, न तो 25 न 30, 45 हे। का भेजों वो? चाय भेजो, चाय। चाय भेज, चाय पीहूँ। गिफ्ट में चाय हे, देख। ए पूजा, रोशन भैया तोला कहत हे, भैंसी के दूध पिए से मोटा जाबे कहत हे वो, भैंसी ले ले कहत हे। देख तो रोशन भैया का कहत हे पूजा। ब्रिज श्याम, हेलो श्याम, स्वागत हे लाइव मा। अउ बता, सब बढ़िया? बहुत दिन बाद आए हस लाइव मा, कैसे कहाँ गायब हो गे रहे तैं? पूजा, गिफ्ट भेज ना बहनी। आर्डर से वो ना, ए पूजा, ओकर कमेंट ह मोला नइ दिखत हे, वो हाइड हो गे हे, त तोला कहाँ से दिखही? मोला बस दिखत हे। हेलो साहू भैया, स्वागत हे लाइव मा। लाइव वीडियो लाइक कर लिहा भाई सब्बो कोई। गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून भाई। पूजा, त कैसे भेजों वो? वो जगह गिफ्ट दिखत होही ना, सुपर चैट और वो इमोजी वाला होही, तेन मेरा तेने जगह देखबे, गिफ्ट के ऑप्शन आए होही, तेने ल दबा, फिर ओमे गिफ्ट आहे, तेला दो बार टच कर, तहाँ भेजा जाए। बहुत दिन बाद आए हस लाइव में। मम्मी, पानी। हाँ। काला बोलत हस साहू भैया? सब बढ़िया, तुमन बने बने? हाँ, हमन सब बने बने हन। अब बतावा, तुमन बने बने, कहाँ हस? सब बढ़िया। अउ खाना पीना हो गे साहू भैया? वो दे, दांत ला निपोर दिस। मैं कोन ला झगड़ा करे हों? बता रोशन भैया, काला झगड़ा करे? पूजा, झगड़ाहिन तो बोले हस। का साग खाए साहू भैया तैं हा? मोर भैया को झगड़ा करथस कहत हे वो, राम भाई ला झगड़ा करथस कहत हे। का खाथस? प्रियांशु मोला कुरकुरे दिए हे। ए दे, तेने ला खात हूँ। अउ दे के गे हे खा कहिके। अउ खाना पीना हो गिस तोर? एमे तो समोसा, बर्गर, सोना दिखत हे। हाँ, भेज ना तो वो, भेज ना वो, वही मन ला भेज। नाइट में लाइव आथस का आजकल? ओ कुछ मतलब हाँ, अभी 2 दिन से आए हंव, 2-3 दिन से आए हंव, लेकिन कोई नहीं जुड़ा है भाई। रात को लाइव आथंव त। मैं रात को लाइव आ गए हैं। क्या बात है, आथस का? हाँ सब भैया, रात को आ रहे हंव लाइव अभी 3 दिन से। कैसे करो कोई ला झगड़ा? झगड़ा मत करा, बीपी मन लो हो जाथे। मोर भैया को वॉशिंग मशीन में डाल दे रिहिस पूजा। हाँ, हाँ पूजा, वॉशिंग मशीन में डाल दे रहे हो राम भाई ला। वही पूछत हंव जो। अच्छा। सेंड समोसा, समोसा, thank you samosa के लिए। अब वही दे कोई जगह, वो मन ला भेज। चाय भेजना, वो दो ठो गिलास में दिखत होही तेला। शॉर्ट वीडियो में देखे हंव कथे, नाक म जो पहिने हस, वो ह अच्छा लागत हे दादा। एला मैं कई साल से पहिरे हंव ना, अभी नहीं पहिने हंव। अउ भेजना पूजा। का देखे शॉर्ट में? बता रोशन भैया, शॉर्ट वीडियो डाले हस ओला कहत हे वो। गिफ्ट में का होथे? गिफ्ट में हमर डॉलर बनथे साहू भैया, तभे तो बोलथंव गिफ्ट भेज, गिफ्ट भेजा, अइसे कहिके, त तुमन ह कोई नहीं भेजा। रोशन भैया भेजिस हे गिफ्ट। Thank you पूजा। आइस, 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 अउ भेजो, अउ होई त। मोर बर 1 केजी मउहा भेज देबे पूजा, भेज देबे वो पूजा। प्रियांशु बर तको चाय। सुबह सुबह से आज नहीं पिए हे। कहत हो तो सुबह सुबह से आज मैं नहीं पिए हंव। मोरो बर चाय कहथे। लाइक करो, लाइक करो भाई। देख ना, भेज के देख ना, कै बार तक आ जाही। जेन सुपर चैट करे हे ना, तेला 1000 मिलथे, अउ जेन सुपर चैट नहीं करे हे ना, तेला 50 ठो बस मिलथे। मत जाबे रोशन, मत जाबे कहथे, मत जाबे रोशन भाई। हाँ, आगिस, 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 एक बार अउ आगिस। Thank you. लाइक करो, लाइक करो, लाइक करो। समोसा। जेकर जेकर पास गिफ्ट होही, तेन तेन भेजा भाई सब कोई। क्वाइन आगिस, आगिस, आगिस। Gold coin. हेलो साहू भैया, हेलो, हेलो। कैसे, कहाँ चल देथस भैया तैं हा? चुप रे। कहीं नहीं गए हंव। अच्छा, ए ह लाइव में ही काम आथे का? वो ह सिर्फ लाइव बस म, अउ उहू ना सिर्फ जुलाई बस म हे ना, अगस्त म ना खतम हो जाही ये ह, ये ऑप्शन हट जाही। अभी जुलाई बस म हेवय ये ह। साहू भैया, तोरो तीर होही त भेज ना। पूजा, तहूँ लाइव आबे ना, हमन भेजबो। अच्छा, डॉलर बढ़िया बनथे पूजा बहन, एही म। तोर तीर जेतना होही ना, तेला भेज देवो, मोला दे देवो, प्लीज। ए मौका के फायदा उठा हव, ले मौका के फायदा उठा हव। देन त, देन त, जतका हे तेन सब ला देना त। हाँ, बर्गर, thank you burger के लिए। नो हे, वड़ा पाव हे। सेंड नइ होत हे गिफ्ट हा। अच्छा, तोरा पैसा वाला होही त भैया, तैं ह ना सुपर चैट नइ करे होबे कोखरो म ना, त तोला पैसा म मिलही। ओमा पैसा वाला ऑप्शन आत होही तोर म। Thank you Puja, thank you, thank you, thank you. Thank you पूजा, बहुत बहुत धन्यवाद बहिनी। पूजा आज लाइव आबे। हाँ पूजा, आज लाइव आबे। ओ रोशन भैया तीर तको बचे होही त उहू भेजही, अउ मोर तीर होही त महू भेजहूँ, ठीक है? हाँ। हाँ पूजा, लाइव आबे ना आज। कल आहूँ, कल ठीक है, लेकिन ना, आई जुलाई म ही आबे ना, अगस्त तक से मत करबे भैया, तैं आजकल, आजकल कहिके वो अगस्त तक ले जाबे। जुलाई ही म आबे, काबर कि अगस्त म ह हट जाही। एक साल होगे पूजा से लाइव में बात होए। हाँ पूजा। एक साल होगिस हो, तैं लाइव नइ आए हस। रुक बेटा, आत हँव तोर बर मैं ह। ए ले तोर, एला लेग जा। सिरा गिस का पूजा? देख ना, अउ होही ता। हाँ, होगे लगथे। आबे ना वो लाइव। चुप ना, नइ मारँव, चुप हो जा, चुप हो जा, नइ मारँव। कमेंट करो, कमेंट करो। मोनो होए के बाद लाइव नइ आए हों। मोनो होए के बाद लाइव आए हस। तैं ह ना, तुँहर घर बने ला चालू होइस ना, त फेर लाइव बंद करे हस। ओकर बाद लाइव नइ आए हस। समोसा, thank you samosa के लिए। समोसा ना मात्र एक ठो बस आथे। अउ वो चाय भेजथा ना, तेन हा 50 ठो आथे। मैं तो दो समोसा भेज डारे हूँ। वो एक ठो समोसा आथे, वो एक ठो समोसा कट जाथे। एक शॉर्ट वीडियो में पूजा हा भैया को क्या पहना दिया है? हाँ, साया पहना है मैं। लहंगा ला पहना दिए हे भाई, है ना? वो काकर ला पहने हो वो? बहुत हंसी आइस ओही वीडियो ला देखेन ता। पूजा। ओमन ह जितना दिखथे उतना नहीं आय बहन। अउ जैसे कि सुपर चैट करथे त आधा कट जाथे, आधा आथे ना, वैसने इहू ह गिफ्ट भी आधा कट जाथे बेचारा ह। अउ रोशन भैया, अकेला मत खाबे, प्रियांशु ला दे देबे, रोवत हे। हव, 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 पूजा दे दूहूँ, चिंता मत करो। ओह ना पानी ला उलद दिए हे, जाने हो मेरा बॉटल के, अउ रोवत हे भाई। कमेंट करो, कमेंट, कमेंट। साया आय वो, हाँ, वही तो कहे वो साया है करके। आ बता साहू भैया, का सब्जी खाए हस? खाना पीना हो गए हे तोर? पूजा, तै का साग खाए हस आजो? मौका के फायदा उठावा भाई, गिफ्ट होही जेन जेन तेखर तेखर ती तेन मन भेजा। हाँ, आलू बरबट्टी, आलू बरबट्टी खा। सोती फेंक देन बेटा, बाहर में फेंक दे रे। हाँ। शिवम, हेलो शिवम भाई, स्वागत है लाइव में। नमस्ते दीदी, आप कहाँ से? नमस्ते भाई, मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से। अउ बता तै कहाँ से हच? लाइव वीडियो लाइक कर लेबे भाई, नया हस तो चैनल ला सब्सक्राइब कर ले। मैं जात हूँ, मया दया राखे रहिहू। नहीं, रुक ना, मत जाना रोशन भैया, तो इसने करबे, आधा बीच में छोड़ के जाबे। रुक, रुक, मैं नहीं जाना, रुक। 2 बजे खाए हूँ खाना। 2 बजे खाए हस खाना। मुनगा भाजी दाल के साथ। एक नंबर सब्जी खाए छो। हमारे बिजली ऑफिस में बारिश हो रहा है, लोरमी। लोरमी में बारिश होवत हे सही मा। अउ बने बने गा मरावी भैया। ए, मत बजाना। तै का बनाए? ए, मत बजाना। सब कोई भाग जाओ, मैं नहीं जाना हो कंजर सुन के। मैं हर ना तोड़का सब्जी बना रही हूँ पूजा। मोला काम हे पूजा बर। मोटाए के लिए दवाई बनाहूँ। ए! आ तो मत। तो जा ना बाहर में बजाबे। हेलो, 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 रघु साहू, हेलो। अउ का सब बने बने? मत ना। हाँ तो। लाइव वीडियो लाइक कर लेहू भाई और कमेंट करो। पूजा बर दवाई खरीदे जाबे भैया, रुक गा अभी मत जा, ओ हर एकदम ठीक हेवय, ओखर लिए दवाई नहीं लगय, रुक जा अभी तै मत जा। पूजा कहाँ चल देस? कमेंट करे ना भाई सबो झन। बरसात पानी में वीडियो शूट करे हस वो? हाँ पूजा, पानी दे ना, वीडियो बनाबो कहिके बैठे रहे ना, ओकर बाद पानी स्टार्ट हो गिस हवय, तो का करी नहीं कर, लेकिन ना वो वीडियो हा आधा अधूरा अपलोड हो हे बहन, आधा हा ना नहीं हो हेवय, आधा एडिट नहीं हो रहिसे, और एक ठो वीडियो डाले ना तो वो हा नहीं चलिसे, मतलब कुछ ओमा प्रॉब्लम आ गिसे, त फिर वो अपलोड नहीं हो पाइसे, त फिर ना वो वीडियो आधा अधूरा रहिसे और टाइम भी नहीं रहिसे भाई, हाँ, एडिट करे के, त वही ला अपलोड कर दिए रहे। कमेंट करो भाई सब कोई। पूजा, अउ भेज ना, 59 हे तेला 100 कर, अउ कुछु कुछु भेज। के बजे डालथस वो रोज? हमर कोई टाइम नहीं रहे बहन, जितना जल्दी एडिट हो जाथे ना उतना जल्दी अपलोड कर देथे। एडिट करे ऊपर से रहिथे। हवा तूफान में बाहर मत जाए कर पूजा, उड़ा जाबे कहथे। और सब क्या कर रहे हो? कुछ नहीं करत हन भैया, बस एदे बैठे हन। बैठे हन गा, कुछ नहीं करत हन। अउ बता तैं हा काय करत हस? जा ना पानी पी। कमेंट करो, कमेंट, कमेंट। मैं भी बैठे हूँ। अच्छा, बैठे हस। अउ पानी गिरत हे त साहू भैया तुम्हार तरफ? पूजा, तुम्हार कति पानी गिरत हे? नेट नहीं चलत हे का? अटकत हे, वीडियो अच्छे से नहीं चलत हे। अब मैं का करूँ तो बता, मोर मोबाइल में नेट नहीं है, मैं वाईफाई से कनेक्ट करके लाइव चलात हूँ। मोर हाथ पकड़ने वाला हे रोशन। अच्छा कहत हे रोशन भैया, पानी नहीं गिरत है आज तो, धूप है थोड़ा। हमर तरफ भी वही हे भैया, वैसने हे आज थोड़ा सा, लेकिन पानी गिरिस हे भाई। टाइम चुन ले वो, वही समय में वीडियो अपलोड करबे। त पूजा नहीं होवय, वीडियो अपलोड करबे। त पूजा नहीं होवय बहन, का बोलथे ना, कैसे होत वीडियो, कैसे नहीं दिखत हे? ये दे, जितना टाइम ना एडिट हो पाथे, ओला टाइम मिलथे, उतने टाइम ही वो होथे बहन। टाइम नहीं मिल पाए एडिट करे बर, कितना टाइम लगथे एडिट करई ह। वीडियो ह 2-3 मिनट के हो जाथे ना लंबा, त बहुत टाइम लगथे एडिट करई। तुमन ह कै बजे वीडियो अपलोड करथा पूजा? पूजा कहाँ के हरस? बता पूजा, कहाँ से हच? कमेंट करो, कमेंट भाई। अरे, त 2 दिन में एक अपलोड कर सकबे? हव, लेकिन रोज के अपलोड करना जरूरी हे वो। पूजा, अउ भेज ना, अउ होही त वो, अभी नई सिराय होही तोर हा। आप मन के वीडियो देखता हूँ, लेकिन आप मन कहाँ रहिथा? हमन हा बिलासपुर से हन भैया। मरावी भैया, बिलासपुर से हन। तै कहाँ से हच? तै हद ला पार नहीं करत हच, तै अंशु, तै हाँ दे। बाबू। दे दे। समोसा, समोसा हे, एक ठो बस आथे। Thank you samosa के लिए। कैसे मैं नहीं दिखत हूँ, वो का होगिस वीडियो ला? चालू सर। हम फिर आ गए, क्या समझे? हम नहीं लौटेंगे। स्वागत है तो दिग्गू भैया, आपका स्वागत है। अउ बता, हो गिस काम तोर? रोज वीडियो डालना बहुत मुश्किल है, लेकिन का करिन बहिनी, खाए पिए ला छोड़ के वीडियो बनाथन हमन हा। लेकिन ना देख पूजा, तोला पता है, मोला पता है, कतना परेशानी होथे वीडियो बनाए मा, और रोज के टाइम निकाल के वीडियो बनाना, अपलोड करना, एडिट करना, ये कितना मुश्किल होथे। लेकिन ना देखइया मन ला फालतू लगथे सब ह, एमा का मेहनत करत हे, ऐसे करथे। अभी तो ड्यूटी में हूँ। अच्छा, ड्यूटी में हस। का सब्जी खाए हस दिग्गू भैया ते हा? लोरमी बांधी रहिथंव। अच्छा, लोरमी में रहिथस ते हा। बांधी, बांधा सुने रहे हूँ भाई, ये बांधी ला पहली बार सुनत हूँ। ऑफिस के बाहर हूँ। अच्छा, ऑफिस के बाहर हस भाई। अउ सुना त दिग्गू भाई, मौसम कैसे है वो तरफ? कमेंट, कमेंट, कमेंट करो, कमेंट। और लाइव वीडियो लाइक करो भाई। ज्योति दीदी भी लाइव है। ज्योति बहन भी लाइव है। हाँ, वो बात करे हन ओखर तीरा, ओखर बाद फिर वो बोलिस हे कि लाइव आहूँ करके, मैं भी बोले हूँ। बोलने वाले कुछ भी बोल देते हैं। हाँ भैया, सही बोलत हस, कुछ भी बोल देथे, ऐसे बने हे वीडियो, वैसे नहीं, अच्छा नहीं है, वैसे नहीं है, लेकिन बनाने वाला ला पता है कतका मुश्किल में बनथे वीडियो ह तेला। बारिश हो रहा है भाभी, अभी तो रायपुर में बारिश होथे। अच्छा, बिलासपुर में आज बारिश बंद है भाई, थोड़ा थोड़ा बूंदाबांदी होइस हे। इग्नोर करबे वही ठीक है। हाँ भैया, लेकिन ना बोलथे ना त एकदम दिमाग म घुस जथे वो बात ह, ऐसे बोल दिस ऐसे करके, काबर ऐसे बोलिस ऐसे करके। कतको इग्नोर करबे तभो नहीं हो पावय। बहुत मेहनत लगता है भाभी वीडियो एडिट करने में। हाँ भैया, तैं समझत हस भाई, तेखर लिए बहुत बहुत धन्यवाद। मैं भी बनाता हूँ वीडियो। अच्छा, तैं भी वीडियो बनाथस? त भैया, तोर चैनल हा हमला कैसे नहीं मिले है अभी तक से ता? लेकिन बोलने वाला मन ह देख कितना कुछ बोल देथे भैया, वीडियो अच्छा बनाए नहीं हा, एडिट नहीं करे हा, के वीडियो बनाए ला नहीं आवय, के अउ कुछु कुछु कितना सारा बोल देथे। है ना? अउ बतावा भाई, लाइव वीडियो सब्बो कोई लाइक कर लेवा ना भाई, अउ कमेंट करा। लेकिन मैं ड्यूटी में नहीं डालता ही। अच्छा, ड्यूटी में नहीं डालस। मैं मही समझत हूँ जा। व्हाट्सएप स्टेटस डालता हूँ। अच्छा, व्हाट्सएप स्टेटस डालथस, मैं यूट्यूब में डालथे का कहत रहे हूँ भैया। यूट्यूब, इंस्टा सब में एडिट करे लगथे भाई। लेकिन हमर वीडियो में भी व्यूज नहीं जात हे, तेन सबसे बड़े दिक्कत के बात हो गए हे। ओतका मेहनत करथन भाई, लेकिन कमेंट नहीं करा कोनो, कमेंट कर दे करा वीडियो में। अपने वीडियो को मैं शेयर नहीं करता हूँ। अच्छा, राधे राधे पूजा भाभी कहथे। पूजा भाभी, ए सॉरी गा, पूजा बहन कहाँ हस? चल, वो शायद ना ज्योति के लाइव में चल दिस का, कमेंट नहीं आथे पूजा के। पूजा कमेंट करना। चली गई है क्या पूजा भाभी? ओहा पूजा के, ओखर ज्योति के लाइव में चले गए हे का जिग्गू भैया? अभी बताइस ना कि ज्योति लाइव आए हे, ऐसे करके। कमेंट करो भाई, और लाइव वीडियो लाइक करा न भाई, लाइक काबर नहीं करत हा? मैं जात हूँ अब। काबर जात हा साहू भैया? रुक ना, मत जाना। अम्मी, लाइव ह बंद थोड़े करे हच। बंद थोड़े करे हच, फिर से। हाँ। ए मम्मी, दो बार फोन आथे ना, त अइसना होथे। पूजा भाभी तो आजकल बात ही नहीं करता है। ए दे आ गिस पूजा, मोला कोई आवाज देत हव का? हव पूजा, तोला ना दिग्गू भैया आवाज देत हे, वह बुलात रहिस तोला। दिग्गू भैया याद करत हे तोला। इतनी खुशी। इतनी खुशी, कहाँ चल दे रहे पूजा? ये कतका वाला है? तो 20 रुपये लेके गे रहे, कितना वाला है? पाँच। उतना वाला है। अकेला खात हस, हैं पूजा? पूजा बहन। कहाँ के हरस पूजा? बता पूजा, कहाँ के हरस? साहू भैया पूछत हे। पूजा भाभी तो हमें भूल ही गई है कहके ना। वो अकेला अकेला खात हस। त मैं का करंव, वो कोनो नइ आवत ह तुमन ह त। तहीं तो भेजे हस, तेने मन ला खावत हंव। अब का करंव, धर के थोड़े ना राखंव। मुंह म पानी आ जात, पूछे नइ हस। त तहीं तो भेजे हस, तेने ल तो खावत हंव। भाभी ह लइका मन के ला लूट लूट के खात हे। मैं ह दे हंव मम्मी ला। वो देख, लइका ह कहत हे, मैं ह दे हंव मम्मी ला, कहत हे, हमरो मन बर भेज दे। हाँ, साहू भैया। ए दे, मोर बेटा देवत हे चॉकलेट ला। अउ बतावा। मैं कोरबा से हंव कहत हे, पूजा बहन ह कोरबा से हे भाई साहू भैया। कमेंट करो, कमेंट, कमेंट और गिफ्ट भी करो, भेजो भाई। नइ भुलाए हंव कोई ला, दिग्गू कहत हे, नइ भुलाए हे भाई, पूजा बहिनी नइ भुलाए हे कोई ला। पूजा भाभी सब बने बने, बताओ पूजा सब बने बने। कमेंट करो, कमेंट, कमेंट। आप लोग हमें बहुत सपोर्ट किए हव, कैसे भुला जाबो? एकदम सही बात बोलिस पूजा ह। जेन जेन ह हमला वो सपोर्ट के जरूरत रहिसे, तेन समय सपोर्ट करे हे, ओ मन ला भुला नहीं सकन ना पूजा। कतका खाथस रे, कतका खाथस रे? सब्जी खाए के नहीं? सब्जी? अरे, 10 रुपया देना। हाँ, सब पैसा तो ले रहे। जैसे जैसे मैं हूँ। मम्मी। कमेंट करो भाई सब कोई। मम्मी। दिग्गू भैया, गिफ्ट भेजना होही तोर तीर ता। जैसे जैसे मैं बड़ा होता ना, वैसे वैसे ही अउ ये हा, ऐसे पापा ऐसे नू थे, चपटा थे। इधर अपन भाई में। अउ ना, जैसे जैसे मैं बड़ा होता, वैसे वैसे ए चंदवा भी बाढ़ा थे। देखा, ये ददा रे, कत्ता बड़े हो गए, दवाई लगाना रे। ए, तभी बोलत रहा ना। बढ़िया हे, मस्त कहत हे। पूजा भाभी, आपके हस्बैंड के एक्शन मजा आ जाता है वीडियो में। एकदम सही बात बोले भाई। वो तो मोर भैया मोबाइल पे हार्दिक साहू, हेलो हेलो, स्वागत है लाइव में। मैं ललिता बोलत हौं, तुहर भाभी। अच्छा ललिता भाभी, स्वागत है भाभी लाइव में। अउ बता, सब बढ़िया? टडन, टडन, चला सब बने बने भाभी, बहुत दिन बाद आए हा लाइव में। Thank you Diggu भैया, thank you. Mummy, मैं अबे लीला। हाँ, लाइक करो भाई। अरे, वो नहीं चल पाए मैं। कति चल दिस, ए दे, ए दे। अब नहीं आया हूँ। धन्यवाद, तहे दिल से शुक्रिया दिग्गू कहाथे पूजा हा। अउ बता भाभी, घर में सब बने बने? कल बुआ से मत ना। भगा, कति ले आही? हाँ? नहीं, मजा नहीं। ये नो वाला देवा। दे मजा। समझ में? हाँ, अउ नो वाला। नो कति देला? हाँ। हाँ। मम्मी, ताला, ताला। आप भी पियो चाय। मैंने पी डाला। मम्मी भी पी है। हाँ भैया, हाँ। जबरदस्ती पिए पड़िस हे। अत्ता, अत्ता, अदरक भाभी आहे तोरो। हाँ, हाँ, पूजा मोर भाभी आहे। अच्छा करे। मौसम्बी का जूस हाँ दे दे भाई, बाबा। अउ भेजा, जेखर जेखर तीर हे तेन तेन भेजा सब कोई। हेलो आकांक्षा बहन, स्वागत है लाइव में। जा रे दरवाजा खोल। हेलो मित्रा भैया, स्वागत है लाइव में। अउ बता मित्रा भैया, सब बने बने? अउ बता भाभी, का करत हा? खाना पीना हो गए? का सब्जी खाए हा? दाई करे दाई। मित्रा भैया, तोरो तीर गिफ्ट, चुप ना। मित्रा भैया, तोरो तीर गिफ्ट होही, भेजना, तोला फ्री में मिले होही। मोला भी दे बाबू चाय। ओ दे, आकांक्षा मौसी ल चाय देबे। ले ले, चॉकलेट रखा। ओ दे, चॉकलेट देथे आकांक्षा। रुक ना दाई, ये दे आत हूँ, हैं। ओ मोला दीदी ल तको बुला ना। मस्त हव, लेकिन काबर भैया, मित्रा भैया, काबर? बरबट्टी के साग, बढ़िया सब्जी खाए हस। गिफ्ट, हाँ, गिफ्ट, ए, गिफ्ट नहीं भैया, वो देखो गिफ्ट के ऑप्शन दिए हे, तेन में मिले हे, तेमा के ला भेज, चाय भेज, अच्छा। डोसा भेज, बर्गर, बड़ा पाव भेज। मैं चाय नहीं पियाऊँ। अच्छा, त चाय नहीं पियस दीदी, वो दाई ला लाबे एको दिन लाइव में। ओ दे दाई आ रहिस हो, लेकिन पता नहीं एमा कैसे, का बोलथे, दे वीडियो ह नहीं दिखत हेवय। आज का साग खाए बाबू, का साग खाए, बता दे। दाल अउ रोटी। दाल रोटी खाए हे। अउ हमर घर डोरका सब्जी बनाए रहेन, वो आकांक्षा बहन मैं हम। अउ ललिता भाभी बिलासपुर नहीं आत हा तुमन हा? कल बुआ से मिले रहे हव। ए ले था। आ रहिस बुआ हा, वहाँ रजनी मन घर ले था। ए ले ठूसना बो। ठूसना। ले। मत ना रे, घुसे में ले। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय। हाँ, गुड बाय वाला। कैसे जी सुदामा, दाल रोटी मा मगन हो गए। ते दाल रोटी ही खाथे भाई। हेलो रुद्र भाई, स्वागत हे लाइव मा। पाँव परत हँव वो दीदी कहत हे। खुश रही भाई, आनंद रही, मस्त रही। अउ बता, सब बढ़िया? आज लेट में आए दीदी लाइव। हाँ बहिनी, लेट में आए हँव। ए दे पूजा समोसा भेजिस हे, thank you. तुँहर घर म पानी तो नइ घुसे रिहिस? हमर घर म नइ घुसे रहिस हे भाई, लेकिन हमर मोहल्ला से ना थोड़ा से ओ पार तक पूरा पानी भरे रहिस हे रोड म। ए पार से ओ पार नइ जा पात रहेन कोई। तो फिर थोड़ा कल रात में भी आके कइसे चल दे रहे? हाँ बहन, पता है आकांक्षा बहन, कोई कमेंट नइ करत रहिस हे ना, त मैं आके चल दिए हँव। कोई कमेंटे नइ करत रहिस हे आज बहुत। कति गए, कति गए, कइसे डिलीट कर देस भाई? सुने हँव बिलासपुर में बहुत पानी गिरे रहिस। हाँ भाई, पूरा रोड ह भरे रहिस हे भाई, बाढ़ आ गे रहिस हे। आज का दिन गिफ्ट। अब पानी ला भुला दे, पानी में नहीं खेले। गिफ्ट देवा भाई, गिफ्ट। दाल मत खाए कर बाबू, कोको खाए कर कहत हे, ओदरे चिकन खाए कर कहत हे तोला, दाल मत खाए कर कहत हे। आज बहुत इमोशनल वीडियो डाले हस। हाँ भाई, थोड़ा इमोशनल खाए ला छोड़ दे हँव। ओदे चिकन खाए ला छोड़ दे हँव कहत हे बहिनी ये। मछली बस खात हँव मैं। गिफ्ट लेग पीस दे हरय। हाँ भाई, गिफ्ट दे हरय, गिफ्ट भेज ना। ए मित्रा भैया, सही में ते कोनो ला दे डरे हस कि तोर ह बचे हे, तेला बता ना। अगर नइ दे होबे कोनो ला अपन गिफ्ट ला, त भेज ना मोर म। गुड भांचा, एक नंबर। अच्छा मित्रा भैया, भेज ना, तोर तीर तो होही। सुबह करे ते करे। हाँ, मोर म करे रहिस हे मित्रा भैया ह। हाँ, तोला मिले होही। पूजा, कमेंट कर ना, कहाँ चल देस? पूजा बहन, आकांक्षा बहन, सब कोई कमेंट करा। रुद्र भाई, हेलो। हेलो चांदनी बहन, स्वागत हे लाइव मा। हाय दीदी कथे, हाय, हेलो, अउ बता सब बढ़िया, कैसे हो? मैं बढ़िया हूँ बहिनी, अउ बता तैं बढ़िया? आज बहुत दिन बाद आज। वैसे तोर ससुराल वाला मन दुख देथे? नहीं भाई, नहीं देथे, वो सिर्फ कॉमेडी हरे। ओ मन ओ या गलत लिखा गे हेवय, वैसे कोई बात नहीं है भाई। दीदी, जीजू का काम करथे? ओह आइसक्रीम एजेंसी में जाथे बहिनी। एमे तो पैसा मांगत हे। हाँ, अउ करबे, 40-40 रुपया के सुपर चैट, 100 के करे। ये दे तो नहीं है, पैसा नहीं मांगत हे भाई, ये दादा। Thank you, thank you, पैसा नहीं मांगत हे। लाइक करो भाई। नहीं है, लाइक करो, ठीक। हो तो गए, लाइक हो गए तो। हाँ दीदी, मैं मस्त हूँ। अउ बता चांदनी बहन, का करत हच? हाँ मामा, मैं मस्त हूँ। का सब्जी खाए हस? बाबू ले तो ए रे, रहा है वो। पोयम सुना कहत हे, ले तो पोयम सुना दे तोर मौसी ला। Johnny, Johnny, yes, Papa, eating sugar, no, Papa, telling lie, no, Papa, open your mouth, ha, ha, ha. ए दे सुना दिस। भांचा बात भेजत हंव। अच्छा, तोर भांचा बोलिस तेखर सेती, मैं ह बोलत रहे त नहीं भेजत रहे। गुड कहत हे बाबू, बेटा गुड कहत हे ओ दे। बहुत अच्छा कहत हे। आपका खाना हो गया दीदी? हाँ बहिनी, मोर खाना पीना हो गिस। बहुत सुंदर सुनाए कहत हे वह। लाइक करो भाई, लाइव वीडियो लाइक करो अउ कमेंट अउ भेज ना मित्रा भैया। अउ बोल, तोर बात मानथे रे तोर मम्मा ह, मोर बात नहीं माने। भेज। भेज एक बार। बाबू का क्या नाम है दीदी? चल बता, तोर का नाम है? प्रांशु साहू ब्लॉगियो। का? प्रांशु साहू ब्लॉगियो। तैं ब्लॉग वीडियो बनाथस? ब्लॉग वीडियो करत हे, प्रियांशु साहू नाम हे एकर। का सब्जी आय तुम्हर घर? हमर घर ए डोड़का सब्जी। कैसे मित्रा भैया, फोन नहीं उठावस, फोन नहीं लगावस, कहाँ रहिथस तैं? हाँ, का सब्जी आय तुम्हर घर? बताए तो हँव। Johnny, Johnny, yes papa. दीदी, मोर कमेंट हाइड होवत हे का? पता नहीं बहनी, हाइड वाला तो नहीं दिखिस आकांक्षा बहन। मम्मी, इला पर उठा तो, कैमरा तो पे थोड़े। मत ना, नहीं हे रे, आई कती हे वो, नहीं, नहीं आकांक्षा बहन। कौन क्लास पढ़थस बाबू? KG 1। ए दे, ए तोर कमेंट ला नहीं पढ़े पाए रहे बहनी। कमेंट हाइड नहीं होथे बहनी, तोर सब आथे। रेट बोलथे डोड़का खाए में, आय? रेट बोहाथे डोड़का खाए में, रेमट बोहाथे कहथस। इतना सारा तो करे हों, नहीं आकांक्षा बहन, नहीं आहे, जेन जेन आथे ओला सब ला पढ़त हँव। मैं थोड़ा यस पापा, इति बहनी, आज तो आए हँव, कहीं गए रहे। अच्छा। पापा, ओपन your mouth. मैं जात हूँ जी, इतना जल्दी। Open your mouth. ए मित्रा भैया, ए है ना, का बोलथे, गिफ्ट है ना, सिर्फ, चुप ना रे, सिर्फ ए जुलाई बस में रही, अगस्त में ना खत्म हो जाही। तो गिफ्ट ला सब ला भेज सकत हा भाई। छुट्टी भी गए रहिस। अम्मी, 4 दिन आ जाऊँ तो फिर 4 दिन तक छुट्टी है। हाँ? 2 दिन आऊ, नहीं, 3 दिन बस जाऊँ तो फिर मोर छुट्टी है। 4 दिन बस। कमेंट करो, कमेंट, कमेंट, कमेंट। 4 दिन बस जाओ तो छुट्टी सब दिन के। अगस्त तक हे दीदी, अगस्त में नहीं हे बहनी, अगस्त में 10 अगस्त के लास्ट हो जाही। ज्योति तो बतात रहिस हे 10 को लास्ट हे करके। अम्मी, ये तो चाय। लस्सी है, लस्सी। लस्सी। ला, ला रे, चाय है। जॉनी। अउ भेज मामा चाय। अउ भेज पापा। कुत्ता, मामा। तोर पापा कहाँ है? लाइव में आए है, नहीं आए है? नहीं तो बोलता थी ना, पापा आते कैसे? तो आज नहीं आए, देख कोनो जगह है, सीजी कॉमेडी हवय, नहीं? नहीं। हाँ, अम्मी, ये दीदी। हाँ, 10 अगस्त तक। हाँ, ज्योति बता रहिस त महू ल पता चलिस हे 10 अगस्त तक करके। मैं तो लूँ। हाँ, ले। ले। Daddy line, Papa, open your mouth. Ha, ha, ha. भांचा तोर कान ले भांचा, लस्सी पी कहथे, मैंगो लस्सी दिसे भरे। पी दे। हाँ। ए, वो सही में लस्सी के। ओ दे, तोर कान ला आंक दूं। हाँ, दूं काय? ना। कान ला ऐंठ देहूं कहत हे। ज्यादा बोलबे ना, डंडिया डंडी मारू। बहुत अच्छा लागिस, सही में भाई। डंडी ला सकते बस। ए, बदमाशी नहीं करे। ज्यादा तो नहीं ना। अब भेज मामा बड़ा पाव। कमेंट करो भाई, कमेंट, कमेंट। तो ज्यादा ए वो। ए देख तो का कहथे तोर मामा, भांचा तोर ना पीछू मा फटाका, हैं? फटाका बांध दूं कहथे। हमेशा ऐसे हंसत रबे लोगन मन ला, ऐसने हमेशा हंसत रबे लोगन मन ला। हव भाई, हव। आज मोर इज्जत अरे आकांक्षा में नहीं है रे, इज्जत खत्म नहीं है तोर। नहीं है, मत बोल भाई, मोर इज्जत जावत है कहत है भाई। Thank you बहनी, thank you. ओ दे तोर बर तोर मामा भेजिस हे। नहीं। पार्टी। आओ बड़ा पाव। चाहिए। हाइड हो गे काखर हा। ले भांचा, टोपी पहिन कहत हे तोला। निर्मल टोपी। अरे मोला बड़ा पाव खाना है। बाप रे, कहत हे। मोला बड़ा पाव खाना है। अरे बड़ा पाव खाना है कहत हे ममा, ए भांचा। अरे भांचा, भांचा। चुप रह। कैसे बोलत हे बाबू? अति बोलत हे, देख ना, हमन दिखत हन के नहीं, तेला बतावा। मम्मी, ए मस्त मस्त आए। ए, ऐसे झांकत हे, ऐसे देखत हे तोला। तो अच्छा, बड़ा पाव ना, पाव खतम हो गे। आई माने का? ए तो जेन मन मस्त फिरे हे। हाँ? आई माने जेन मन मस्त फिरे। हाँ, अरे बड़ा पाव खतम हो गे कहत हे। नहीं, मैं खाऊं। बड़ा पाव खाबे, मुंबई जाए ला पड़ही बाबू कहत हे ओ दे। हाँ, मोला मोमोज खाना है। मोमोज नहीं रे, मुंबई जाए ला पड़ही कहत हे। नहीं, मम्मा, मोला मोमोज खाना है। मैं तो आया हूँ। इधर बाबा में मंदाबे मोर। हंसत हो दे तोर मौसी ह, कांछा मौसी ह। आज तो मोर इज्जत है ना तुम्हें। मैं जाना लो इसना करके। 100 रुपया के आथे बड़ा पाव हा, अउ मोर जगह पैसा तो खतम होगे भांचा कहत हे ओ दे। मैं मोर बड़ा पाव खाना, ऐसा मोमो दे दे। मोमोज खाबे तो? हाँ, हम। जिम जाबे कहत हे। हाँ, जिम जाऊँ मैं। जिम जाबे। हाँ, जाऊँ। ना जाबे। हेलो, हेलो यादव भैया, जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम। राम राम भैया, राम राम। हर हर, राम राम, राम राम, राम राम भैया, राम राम। स्वागत हे गा मोर लाइव मा। और बताओ, आप मन बतावा भैया, सब बने बने? राम राम, राम राम, राम राम भैया, राम राम। चाइना कहत हे रे, चाइना कहत हे। ए दे, पानी पूरी भेजिस हे गुपचुप। हाँ, मैं खाऊँ। राम राम, राम राम, राम राम भैया, यादव भैया, राम राम। अउ बतावा, सब बने बने? काय सब्जी खाए हा भैया? हाँ, ए ले, खा ले कहत हे। सही बतावा नहीं आथे। आही, आही, गुपचुप वाला आही। नहीं, सही बतावा नहीं आथे, एती बताओ नहीं तो साथ भेजत हे तो। पता हे मित्रा भैया कहत हे भेजत हे त ए मेर काबर नहीं रखावत हे कहत हे सामने म। अब बता ए मेर सामने म काबर नहीं रखात हे। राम राम रमेश भैया, thank you supporting comment के लिए, बहुत बहुत धन्यवाद यादव भैया। सब बने बने। अच्छा, गोभी, पत्ता गोभी। बढ़िया सब्जी हरे भैया तुम्हर घर। ओ दे हंसत हे रे, त ए मेर काबर नहीं आथे कहत हस त? ए मोबाइल के सामने म काबर नहीं आथे कहत हे गुपचुप ला। जितना भेजत हस तेन सब ला। राम राम, राम राम, राम राम यादव भैया, राम राम। बहुत बहुत धन्यवाद यादव भैया सपोर्टिंग कमेंट के लिए। चुप रह। ए बोल, ए साड़ी ला धो दिया था। कैसे मारता रे? मारहूँ चटरहा, नहीं तो अधिक चटर चटर करत हस। कमेंट करो भाई, कमेंट करो। बड़ा पाव भेज मामा। अउ बड़ा भी भेज, दो ठन। बंटू भैया, ए बंटू भैया। ऐसना न रहिस। मोर जगह पैसा नहीं है भांचा कहत हो दे। चल जाबो बाबू मुंबई कहत हे। चलो। ओ दे चलो कहत हे हा। ओ दे समोसा। हाँ, समोसा खाता है। समोसा खाथे हा। समोसा खा ले कहत हे। देना, देना फिर। मोर सामने वाला। दोनों झन खाए बर वड़ा पाव, वो दे दोनों झन खाबो कहत हे रे, तोर मौसी होता है। राम राम, राम राम, राम राम, राम राम यादव भैया, राम राम। मुंह ला खोल कथे, मुंह ला खोल रे। हाँ। तो वो दे खोल दिस भैया। ये रेमटा टूरा सही मुंह ला खोल दिस। पागल हो गे आज प्रियांशु ह। फेंकत हंव कथे, देखबे मुंह ला खोले रहिबे रे, फेंकत हे। भाई गे रे, ज्यादा मत खोल, तोर मुंह ह उसने फड़ाए चले जाई। राम राम, राम राम भैया, राम राम रमेश भैया, राम राम। बहुत बहुत धन्यवाद भैया सपोर्टिंग कमेंट के लिए। ले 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 कहत हे। भाई गे रे, ज्यादा आया मत कर मुंह में तो। अब बस ना, मुंह पिरा जाही, मत खोल ज्यादा। खाबे तो देख बाजी। हेलो डीके भाई, स्वागत है लाइव में। ओ डीके मोबाइल स्टूडियो, तोर बेटा है कि बेटी है भाई? बहुत बहुत बधाई हो। ए, मामी के बेटा है। ओ मामी के भतीजा। चबा ले अब तो कहत हे। मोर भांचा है आज। पदरा भांचा कहत हे तोला, दे तोर ममा हा। हैं? अउ बधाई हो भाई। अउ बता, सब बढ़िया? बेटी हरे, तब तो डबल बहुत बहुत बधाई हो। बेटी हो हे भाई, बहुत किस्मत वाला जो तोर बेटी होइसे। हेलो, हेलो, किशोर। मम्मी, मैं तो आऊँ। हेलो विश्वकर्मा भाई, हेलो, स्वागत है लाइव में। अउ बता भाई, सब बढ़िया? लाइव वीडियो लाइक कर लेहू भाई, अउ कमेंट करो। बिलासपुर में कोन मेर रहिथस दीदी? मैं बिलासपुर में कोन मेर रहिथंव? मैं बिलासपुर में तिफरा से हूँ भाई। आज पहुना आए हे त मुर्गा बनाबे वो। आज पहुना नइ आए हे वो हमर घर। चल बहिनी, अब मैं बाद में आहूँ, फ्री होबे त लगा लेबे। मैं अब फ्री हूँ अब बहिनी। तैं ह शाम को लगाबे भाई, तैं ह वही करीब 6 बजे कस। अरे गिर जाबो रे। आओ, आओ। एक भी नीचे नहीं उतरे हम। तोर भाभी आए तो हे दीदी, ओहा ना का बोलथे, लाइव में आ रहिसे बहिनी, ओहा रियल में नहीं आ रहिसे। तिफरा काली मंदिर सब्जी मंडी तिफरा में रथस नहीं, ओकर अही पर रहिथंव मैं हा। हाँ, मजा आ गई। तैं कहाँ रहिथस? तैं भी तो बिलासपुर से हरस ना? नहीं है, वो तिफरा है अब। अपन तिफरा में घर बना ले है। तिफरा में घर बना ले हे कथे। तिफरा में तो मोर बड़े मम्मी रथे। अच्छा। मैं बिलासपुर जिला सेमरताल में रथंव। अच्छा, सेमरताल है रतनपुर रोड ना? मम्मी तो झपरा इधर है, थोड़ा नहीं रे। हाँ, नो, अरे वो हंसे तेने। चल भांचा जी कहत हे। चल। चल। तो मैं बाहर में खड़ा है ना। एड्रेस बता दिस ए भाई हा। अच्छा, विदा दे अब। हाँ भैया, ठीक है, मैं भी लाइव बंद करहूँ अब। दाई हा आ गे हे वीडियो बनाए बर। हव, रतनपुर रोड से में सेमरताल। हव। कल आबो अब। हाँ भैया, ठीक है, कल आबे ना पक्का। मम्मी, एती बर कुछ ब्लू ब्लू आथे। सेमरताल गांव में रहे एखर पहली। नहीं भाई, रतनपुर जाबे तो रोड में नहीं लिखा है गांव के नाम हा। तैं ह लाइव में आए हस ना, तब बताए हस, और का बोलथे, रतनपुर जावत रहे ना, त रोड में लिखा रहिसे, ओला देखे रहे हंव। अब ऐसे गे नहीं हंव मैं हा गाँव। छी, ब्रश नहीं करे हस। रेमटा टूरा। हाँ, रोड में लिखाए हे सेमरताल। हाँ भाई, हमन हा रोडेच म देखे रहे हूँ मैं हा। त तैं बताए ना, त मोला याद आ गिस, अरे, ये वाला तो देखे रहेन वहाँ पास, इसे करके। तो चलो, आज के लाइव बस यहीं तक। विश्वकर्मा भाई, मैं लाइव बंद करत हूँ, ठीक है? कल आहा सब कोई लाइव मा। जात हन हमन ह वीडियो बनाबो गा। हो गे तोर भोजन पानी? हाँ भाई, मोर भोजन पानी हो गे हे। हमन ह खा पी के फ्री हो के लाइव आथन हमन ह। अउ अभी जात हन, अब वीडियो बनाबो। तो अभी लाइव मैं बंद करत हूँ, ठीक है? कल सब कोई आहा लाइव मा, कल 1 बजे चालू करहूँ लाइव मैं हा, तो आहा सब्बो कोई, ठीक है? ओके, ओके, बाय भाई। चलो ठीक है, सब कोई ला बाय बाय। मित्रा भैया बाय, पूजा बहन। महिला समिति ला बुला डारे, आ गे हे पूजा। दाई आए रहिसे अउ ना बुला के चल दिस, त चल ना दाई, आत हव मैं हा, अइसे कहे हव, ओ ना बाहर म बइठे होही गली म। तो चला, मैं अभी लाइव बंद करत हव, ठीक है। ओहो, प्रेम भाई, इतना लेट मा, thank you प्रेम भाई, समोसा के साथ स्वागत है भाई मोर लाइव वीडियो मा। समोसा ले अउ कुछ भेज ना भाई, हाँ। ले समोसा खा ले। हाव भाई, हाव प्रेम भाई, thank you, धन्यवाद भाई समोसा के लिए। अउ चाय वाय पिला देते तो अच्छा रहिसे। गुपचुप खवात हा, चाय वाय पिला ना, मौसम अच्छा हे भाई। पानी पूरी, thank you पानी पूरी के लिए। कैसे पूजा, बता पूजा। लस्सी, mango lassi. Thank you, thank you, thank you. चाय महंगा हे दादा। हाँ, दे चाय पिला दे भाई, एक कप चाय, एक कप चाय प्रेम भाई। आकांक्षा बहन, ऐसे कहाँ चल दे रहे? Thank you, thank you, thank you. नमस्ते, नमस्ते भाई, नमस्ते। ये पूजा कहाँ भाग गे? मैं बाय ऐसे बोले हूँ, शायद चल दिस। रमेश भैया, अउ बता गा। अब्बड़ दिन बाद पूजा आइस हव, का हो गिस? ले मैं गेम डाउनलोड करवाहूँ, ठीक है? कैसे हस रेखा? मैं बढ़िया हूँ प्रेम भाई, तैं सुना डर, कैसे अति दिन बाद आए हवच, कहाँ रहे, तोर अता पता नहीं चलत रिहिस। अउ यादव भैया बता गा, का करत हस? ये दे तो बंद करहूँ अब। अभी बंद कर। बंद करहूँ बेटा, बंद करहूँ ला। कमेंट करो, कमेंट मैं करो। बताऊँ तो मामा, मामा, बता दो। हाँ, ले त रुक ना, त चार्जिंग चढ़े दे, त फिर तो माइंड खराब था। पूरा बिलासपुर ला तरिया बना दे हे। हाँ भाई, तैं सकरी डहर चल देथस ना, तेखर ले मैं ह तरिया बना दे रही हूँ, कम से कम एमा तौड़े आही करके। ले कर दे, लइका रोवत हे त, ओह गेम बर रोवत हे भाई, गेम डाउनलोड कर, ऐसे कहत हे भाई। अच्छा, हव, हव प्रेम भैया, भाई हव। कैसे कतका दिन बाद आएस त, कहाँ गायब हो गे रहे, तेला बता। मंडी तरफ तो बने पानी भर गे रिहिस। हव भाई, हमर मोहल्ला कति तको पानी आ गे रिहिस नहीं। यूट्यूब आ ज्यादा ध्यान नइ रहे अब। अच्छा, यूट्यूब में ज्यादा ध्यान नइ रहे, लेकिन ते गाना वाला डालथस यूट्यूब में, ओला खुद गाथस कि का करथस? बहुत अच्छा गाए रहिथस, आवाज मस्त आथे। हाँ, वही में रख दे, मैं लगा देहूँ। ऑल वीडियो आए, एआई वीडियो आए रेखा। अच्छा, एआई वीडियो हरे। मैं तोरे हरे कहत रहे, मोर आवाज नो है, मैं तोरे आवाज हरे कहत रहे हूँ भाई। वीडियो, तोर चैनल ला सब्सक्राइब करके रखे ना, त वीडियो आथे तो देखथन, लाइक वाइक करथन। मोर आवाज अतका सुंदर रहतिस त आज सिंगर होतेंव। अच्छा, ले न भाई, अउ भेज ना गिफ्ट, फिर बंद करहूँ। ता। टोपी। अउ बाकी ला ज्यादा वाले सिलवा डारे हस का? क्रिकेट। मैं आज जाऊँ दरअसल। आ जाओ। स्कूल? हाँ। हाँ। Thank you भाई, thank you. मैं जाऊँ। हाँ, मोर पास अब ज्यादा नहीं है। अच्छा। Mango lassi, thank you, thank you. पानी पूरी के लिए धन्यवाद। 40 कॉइन बस बचे हे। भेज ना त। का हरे? निकाल देन त। Thank you भाई। नमस्ते, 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 नमस्ते। स्टार के लिए thank you. Thank you, thank you. Gift के लिए thank you. लागतिस ना। मम्मी, मैं दीदी ला पैसा देके जाऊँ। अब सिरागे। अच्छा, thank you, बहुत बहुत धन्यवाद भाई। इतका दिन बाद आए हस, लेकिन तोर पास गिफ्ट बचे रहिसे, मोला दिए हस, बहुत बहुत धन्यवाद। तो चल अब ठीक है, बंद करो तो मैं लाइव त। ठीक है, हाँ ठीक है, बाय बाय, बाय बाय प्रेम भाई।